हे सुनो ना कथी कैला मुंह कान फुला के बैसल छी मराव ना कथी भेलो से बैठ त ओन्ना छम छम कैला करै छी केकरा पर छम छम करै छी ककरो पे नहीं कथी भेलो से बोल न तू आ थुथना में फोड़ देबू तोरा जब ये प्रेम से बजी तो कथी बेलू ऐठे के बजी छे आई के तो तोरा ना बजी तो केकरा बजी के दोसर बौ कलू हम तो प्रेम से बोलत बाजै छी तोर पर देखी ओइ में घूम गेल ओइ में घूम ना हां बोल कहली वा कथी कई तरी बाजार जाब काल खनी तो जेबे तो पैसा दे पैसा तो तोरी के पावे का पैसा ओइ दिन देन 3000 रुपया से कथी भेलो घर नून तेल के जोड़ै छ त पैसा दे तो हां निकस तो बाजार जे वह दिन से कहै छ बाजार जो पैसा दे तू देली त के देलु पैसा कोन बाप लगन से पैसा लके बुझे 3000 टका दे से कितना दिन हफ्ता दिन पुगा 20 दिन पुगा 30 दिन पुगा गई छी 20 दिन 30 दिन न पुगती त कहां दूरी 2 दिन में खा लोग ना मांस भात चाहिए सब दिन आई जे त मांस लबे त खाली हमें ठुसे छी तू नहीं खाइ छी तो तोरा चाहिए त हमरा त बाटे बजे तयो खेबे ये कैला होते अथी सुपुत्र बनै छै गे पैसा दे कत से दिउ पैसा झगड़ा करबे त कत से दिउ पैसा दे ए बाजी त इतने बबर लहसुन भेले खाइ दे पानी बढ़िया से भेले कनिया हां भैया अरे पाई कहां देबो बहुत दिन भरल है ए देखू ना हमर भैया तो अखन तक पाई देबे नहीं कल की जखने देबे तीनों तखने मार के दे देब ना तो हमरा बड़ जरूरी काम पड़ गेलै भैया तो कहल कि हम कनी दिन में दे देबे आ बड़ समयो लगा देल के नहीं कनी दिन वाला गप बड़ तू बहाना मान ला आ बहाना नहीं चलता 2 दिन के टाइम भेलो 2 दिन के अंदर में हमरा पूरे बियाह तिया सब जोड़ के ऐसे पैसा हमरा चाहिए ठीक है अब पैसा तो देबी ना पड़ दे ना पैसा हमरा माथा रे गरम कर गरम नहीं दिन पर पैसा तोरा ओइ दिन देली 3000 रुपया तो ओइ में से हम कहलु कि 1500 रुपया के तू कपड़ा ल ले त कैला खर्च कैले कैला खर्च कर तेल छलो पान धर के रन बसाग रिनबो हमरा नहीं कहते पैसा दे ना होते हमरा ला दुलार से नहीं बच पैसा ई जो ना दुलार हम तोर हमने भले कि ना अरे नहीं देबी नहीं देबू दूसरा लग जाओ मांगे आ कई आके हमरा क्षेत्र में तू दोसर को ले जेबी पैसा मांगे देन तो पैसा न देबू जा तब हम जाई छ मांगे नहीं देबू जा हम जाई छ देख कथी देबी नहीं देबी हां दे रुक न जाए अब भी संग में थोड़े जाए छी सांझ में केकरो से पैसा पैसा लेबी तो देबू ना आ काल बाजार कखन के देबे हम रे बाजार लागी है तू साया साड़ी लागी करने रहलिया हम पैसा आइन दे छी केकरो से कर्जा 5-6 रुपया आ जइया बाजार किन लिया पेन के चल जइए नहीं रा होते ना देबी ना हां देबू जो कते जेबे तो जरा खाना वाना भेल लाओ अब कथी हम करी हमर भैया तो हमरे फंसा देल के सोचली अपन भाई टाइम पर पैसा पुगा देते अब हमरे खेल खिलावे छे हां तो टाइम पर तोरा भैया पैसा द चाहे नहीं द हमरा पैसा कोनो लेना देना नहीं है दौड़े हमरा परवा किया गया आ तोरा फिर कन को ध्यान नहीं दी अपना रिक्स पर पैसा देबा दिला ये समझ करी हम बात सुने छिए ठीक है भैया हम पुगा देबे ना पैसा अब कथी ला कनी दिन और रुक ना जाओ कनी दिन ना कहले ना 2 दिन से 2.5 दिन हुआ चाहिए 2.5 दिन में कत से हेती आ भैयो लगे जब से हुआ अपन तू जाना हमरा सबसे मतलब नहीं है जमीन ले लिया जमीन वाला हिसाब में तगड़ा करिया अब तोरा सब हम ये तगड़ा सहित रहो अब हमरा हाथ के बात वो नहीं ना छे जे हम अथी कर दिया अब वो त गिलका के हम द देले छे अपना लागी थोड़े अपन रही त हम त कक्का रीति पुगा देले सब पकड़ रीति कर देले ठीक है फिर भी हम कोशिश करै छिए कोशिश है ना कहि देलिया 2 दिन से फाइल भेल त अपन जनिया तू माल जाल खोल देले बने तकर बाद तोरा बुझेत ओना नहीं रखनी बुझाया कुछ हेते त हम ठीक है हम बात करै छी भैया से कहै छी देबे वाला के लागी हां तो बात उत कर चाहे नहीं कर उ सब हमरा कोनो लेना त हम जाय छियो 2 दिन में हमरा पैसा चाहिए हर हाल में होते ठीक हम जाय छियो कौन फिल्म हम पड़ गेलिए उ जे जानता है तो हमरा पर खिसियाबो करते 1 साल से हम बाछी चोरा छिपा के रख ले ओकरा से देखो सु करी क्यों बात गाय सुने छी हम एते भैया के कहै छी त भैया बुझबे न करिए ठीक है हम सांझ में जाई छी गांव पे आ कहबे अब वो ना थोड़े ना होती कते दिन हम बात सुनो आ कथु जब घरे हानि नुकसानी पुरिया देती तो हम ककरा कथि जवाब देत रहबे
चुरा के पैसा देवा दिली या ओपर मजबूरी मात्र बुझी, कम से कम हमरा मजबूरी बुझे के चाहे ना। जब बहिन बाप हमरा एते पैसा देवा देलक त हम टाइम पे पूरा दै छियै। चोरा छिपा के सहयोग करो, ऊपर से अथियो करो। आइ तक ले निकाल दिया हां बहिन कते पैसा है, लेकिन आके जे हिस्सादारी करी कर दे हम दे दे पैसा। पता नहीं कथी मन में नहीं मन में। ठीक है साल में हम तो देबे करबे। अब ये ना अब सूद बन के नहीं होती, नहीं हो करा होगी तो हम ही बात सुनब। कर्जा उठा के दिए हम बात सुनो दोसर तेसर के बिना मतलब के बात हम सुनो। बाप रे हम घर वाला जाने तो मैं काट के फेंक देती। भौजी भौजी भैया ये ली गई ले बैठ। भैया कहाँ बस कहो भैया ओते खेत गेल छ, बैठ न। खेत गेल छै कखन आत घरे त हमरा काम है, हम जरूरी काम से आयल छी। हमें जो पैसा लागे नहीं आयल छी तेरा वाला नहीं आयल छी। एते है तो बैठ न त। हम बैसब ना, हमरा जरूरी काम है। जा बजा के लागे भैया के बैसुन त हम आनै छी बोला के। जाओ ना जल्दी, कथि ले जाना माथा गरम काट छै, जल्दी लाओ ना। सब नटंकी निकाल दे छियो। कथि भेल छै आई घर के तम पाई न तकला नहीं पीबी आई जा तकला पैसा नहीं फरकटी कर देता तकला कौन फसान में फंस गेल की जाने के नहीं। या कखन दी ले हा कखन दी आइले तू कत रहै छ? ये तो हम कत कथि भेली न देली पानी तानी पानी पिया लगे हम नहीं लेगा। पैसा दे हैं, पैसा लाबे ना। गे त पैसा जे करे छे त पैसा जे रहती तो न पठा दीती। भैया कई बरिस में तोरा पैसा लगता है, हम दोसर तेसर सब उठवा के तोरा देली हम पाई अपना रिक्स पर आ तू एसमस करी छे। हम बात सुन दोसर धीरे बोल लोग सब सुनते। कथि का लोग सब सुनते त कथि होते है? पैसा बानी बने छे, पैसा बानी करे छे। नहीं बनी छा पैसा ला तू सब बनी छा। आई घर में तो फुटी करने में से तो एसमस कथि ला कर छा? वो ना नहीं बोल कर्जा उठा के कथि ला कर्जा उठा बचे तू ही सब के पैसा दे छी कि औरो कोई तू ना कथि के पैसा मांगे छो? 3-3 लाख ले ले आवे से के देता है? चुप चुप करिए। 3 लाख रुपया करे छे। खा के सब करी छा। कथि के सब कथि के सब कथि के तो कथि कर्जा मांगला हमरा से? मंगली तो दे तू दे ले दे हमरा तो दे देबू हम। तब देबो दोसर के तो दे देंगे हमरा कथि दे? हमरा सब संपत्ति नहीं है तो दे ना तू कथि कल है जे हमरा कर्जा दे उठवा दे नहीं पैसा दे तो हमरा जरूरी है तो दे ले। अब हमरा जरिया होते है तो देबो। जमीन का देना जमीन का दे छी एकरे नाम से 3-3 लाख कथि तू चुप रह। 3 लाख के बीच में बोले छे तीन ये कर्जा पैसा वाली है ना पैसा वाली हम कहा के हम पैसा वाली लेकिन जेकर ले ले से ओकर नहीं देबे। ले के तो बुझाई भाई के भौजाई के वही के के तू इज्जत करी छे। कथि के इज्जत करी जे छोट बहन से पैसा मांगे छोट भाई से पैसा मांगने दे तू तो ये देबो। कथि के दे होती है? हमरा दूर पे हला के कह दे छियो। हमरा अपना दूर पे हला सुनो तो तोरा भरोसा के नहीं करो। हां चल हम अपन बेइज्जती हो अपना ससुरा में। बड़ा बेइज्जती हो गेले है तो बेइज्जती नहीं भले हम पूछे छी फ्री में देले छी ब्याज न लेबे। दा हम तो कहै छ मोरो के ताले तो मोर लगा तू तो ये देबो। तू मर जाई छी का दुनी अलना करना के दे जे मर जाई छी लागे छ तो देवे नहीं सके छी। तू कह दे मौकी देखबी ना ई असना पर घास लगे लोग सब धार लगे घसी छी। अंदर बागो साखे तक मन दे छबौ अपन घर में जाई छी माने तो माने के साथ के को हम भी न देलियो। हां के जाओ को गांव में कह दे तू छोरी तू बर्बाद छी। हमरा पे जैसे इज्जत कर से इज्जत इज्जत करी जे हमरे ने कर लगवा करे करे से का दुनी ला हमरा से पैसा हमें दे दी पैसा अने देबो हम जा करे से तो जवान से कर के जो फरिया लेबो हम पुलिस के बजा के बता पुलिस के देखो भौजी हम कह देब। भौजी के कथि कह जी तो अगर हम पुलिस के कह देब ना तो जेल में दिन में जय वो अथी नहीं कर नहीं कहने तू आ चुप रहो। 3-3 लाख तो कथि 3 लाख रुपया हम ले लिए हमरा दे हो तो ये दे भाई कथि तुम जब बता दो मर के नहीं करबे छी कथि कहियो ता कथि कहियो तो कहा दे बड़ा कि जमाना करे छे लाश में कथि नहीं कथि लाश बहन से क्या बहिन के कथि हां तो तोरा जे बोलू से करे पंचायती बढ़िए जो निर्लज जाली में कहा निर्लज से कहा गेली हम तू हमर भाई के घी लगी हम तू हमर भाई में घिल लगे तो दे में आग लगा ला बहु के नेल पर खर्चा कर कमाई कैला ये समय अछि हम कमाबे घुमा ठीक लग तो घुमा ठीक लगते बहन के जो पैसा जो बचावे ना तो जिंदा लाश बन ये जाए दो जो दे में पिलवा
लोग ना नहीं दे हमें कर पैसा हो पैसे पचाबे के लागी तो झगड़ा के लिए देखी छी केना लले छै ना चाहिए हमरा होन बहिन तहिन भले पैसे के गाड़ी में रिश्ता ना था कथी के पैसा बेसी तोरा हां हमरा लागी पैसे है बहिन ना तागो ता कच्छो ने तोरा चाहिए हमरा जे मन होले तो तोरा बाप बताई से नाता छोड़ा ले अरे लाज नहीं से कथी के लाज गई बाप के तो हेबे नहीं करू तो हमरा दे तू केना हमरा बहिन के छड़ी ते दल के आई से वो भ गेले 1 रुपया बाप के जुड़ी छौ देख बेसी नहीं बोल हमर बाप के नाम में तो बीच में नहीं आना कथी करबी तो बाप के नाम रे कथी करबी तो बहिनो छुटलो छ ना खन के हमहु छोड़ के चल जेबो लगे हमरा जो कौन बाप लगा से जोता जो तो हमर ने हाथ उठैली ना तोरा हाथ उठा तो कौन तोर नाना के हाथ उठाबो तू अकेले घर में रह हम जाई छी तोरा छोड़ के जाई छी जो छोड़ के नहीं सही ना बाऊ जाई छी रो अकेले घर में रो हमरा तोर घर में रहनो नहीं छ जो बहिन तो छोड़ के गेलो बाऊ आ गेलो तोरा छोड़ के अकेले रो मोर कपार हम फोड़ देबो हम एक पिरिया में ओहन बहु न चाहिए जो चल जो ना पानी देबे तो नहीं तो की भेले सारे में से तो 20-25 हजार रुपया हेबे करे एक महीना लगी नौकर कर लेबे अब नौकर कैला कर होटल में खाए जो बहुत दिन के बड़ा भी घटल है अकेले रहब हम निफिकिर ए क्या तीन वाला पैसा ला कथी पैसा ला हमर पैसा ले लीजिए कौन पैसा रो बिसा गेली हां कौन पैसा ब्याज में ले लीजिए पैसा एको को ब्याज में न लेने चाहिए कागज बनल कागज थोड़ा हम जाने छियो कथी भेलै ओइ काल त कह दिले देबो आइ कथी लो आई न देबो कथी करबी फरियाबे कहिया देब कहना ए साथ कथी के पैसा रे हम लेने छली से तोर पैसा न देनु छी हम तू कथी करबे हमरा केस करबे हमरा बा है देन हो हम नहीं देबो कुछ हो सारे एते के लेली से देबे न कलिए तोरा बुरा लेबू तोरा न देबू जो तोरा जेबो से करिए खपरा ला देबो खपरा भीड़ तो हाथ दे में खपरा में ले सार नहीं त कथी बुझ तू रे कथी बुझ हमरा से पैसा लेबो तो हमरा पैसा ले सार पैसा ले तू हां ए सार चोर हमरा घर में चोरी करे आल चला चोरी करे ले हैं पैसा दे ना दो हमर हैं पैसा हमर तोरा से ले हां हां कहे ले ली तोरा से के ओइ दिन नहीं ले लिए कौन दिन के महीना 1 महीना आ गेलै हम नहीं ले लियो नहीं ले लिए नहीं हमरा सिखाइ छै हां के तोरा सिखाबू छी कथी करबी तो कहने साली पासो के दे हम नहीं देबो हां नहीं देबो कल नहीं देबी न लेने छी पैसा लेके वाला ले लिए हां लेबे वाला में ले लियो देबे वाला नहीं देबो नहीं दे कथी करबी हम नहीं देबो कथी देलो पैसा नहीं देबो कते लेनो तो आसे 1.5 लाख लेना छै नहीं देबो जो जे बोलू से कहि दो जा पुलिस केस कर दो रे जो ना पुलिस कथी तू केस कथी मोछो करबे त हमरा कुछो नती जो ओकरा घर में कहां कुछ देखे ए सर आदमी के काम है देखबी तो पैसा दे कथी के पैसा के मौगी कथी के पैसा पैसा बोलिए मैं तो पैसा लेबे ले यो को कर नहीं देबो कल नहीं देबी नहीं देबो हैं फरिया रे हां फरियावे ना अरे दा हैं लेके वाला ना ले चकना इंदा है तो कह दे छियो धक्का है धक्का देखबी तो मौगी बके जे धक्का दे से कह दे छियो तो कथी करबी हैं रहे हैं मार देबो साथ ए हैं कथी करबी ए कथी है सब के मार है रो कथी सार हम मारो ना तो दे मैं भीड़ दे हमें पैसा दे दे भीड़ ना तू पैसा दे कहां पैसा रे हैं सर पैसा ले कहां मारो ना दे मैं भी ए मार ले पैसा देबो पैसा ला दे भी मार ले मार ए मार ना मार पैसा मार हमरा मार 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 ना केका पैसा ले मार ले चोर घुस के निकल में घुस के निकल सब दिन मौगी में जब चोर हो बर्बाद करोगे हो मार दे ओ चोर सार सब नहीं तर आलो सार पैसा लेगा मौगी सुपने का कब जाके पैसा ले और बहिन के तो पैसा के चलते लेता भाली सब छोड़ा ले ली यहाँ तक लगे कि सर नावों के करे के छोड़ा ले जाइए अब ये पड़ोसी बके के पैसा मांगे देबू पैसा साल केकरो पैसा न देबू सब के एले बुराबू देखे छी कथी होते मरबे जहिया तहिया